सबसे पहले तो मैं ऐलनाबाद निवासियों को, सिरसा निवासियों को तथा हरियाणा निवासियों को दिवाली की शुभ मुबारकबाद देता हूं और कामना करता हूं कि दिवाली का जो पर्व है ये सब के लिए खुशियां लेके आए। आज़ाद आवाज़ जो चैनल है इसको भी मैं अपनी तरफ से मुबारकबाद देता हूं कि इसने जब से भी अपना कार्य शुरू किया है हमारे ऐलनाबाद और आसपास के एरिए के बारे में जो भी जन समस्याएं हैं उनको बहुत अच्छे तरीके से इन्होंने प्रशासन तथा सरकार के सामने पुट किया है और काफ़ी सारी बातें जो आज़ाद चैनल द्वारा प्रशासन के निगाह में लाई गई उनके ऊपर अमल भी हुआ है। और मैं एक हरियाणा निवासियों से, ख़ास तौर पे ऐलनाबाद निवासियों से ये निवेदन करना चाहूँगा, क्योंकि जहाँ तक प्रदूषण का सवाल है, फसल का सीजन होने की वजह से पहले ही काफ़ी प्रदूषण हवा में है, लेकिन ये जो सुप्रीम कोर्ट का आदेश है कि एक निश्चित समय पे ही जो है वो पटाखे बजाए जाएं, तो मैं समझता हूँ कि सुप्रीम कोर्ट का आदेश मानते हुए लोगों को एक तो निश्चित समय में ही पटाखे चलाने चाहिए, उससे ज़्यादा नहीं चलाने चाहिए, और दूसरा उसमें भी जितना वो कम से कम प्रदूषण वाले पटाखे इस्तेमाल करें तो उससे मैं समझता हूँ कि प्रदूषण में भी जो है वो कमी आएगी। और दूसरी बात ये है कि कई बार हम कुछ पैसे वाले लोग बहुत ज़्यादा पटाखे पे खर्च करते हैं, उसकी सिवाय वो किसी ज़रूरतमंद आदमी की सहायता करें। जो कमज़ोर वर्ग के लोग जो दिवाली पे खर्च नहीं कर सकते, अगर वो उनको मिठाई बांट के या और किसी किस्म के कपड़े बांट के उनकी सहायता कर सकते हों तो मैं समझता हूँ वो बहुत अच्छी बात है। तो अंत में मैं फिर एक बार आज़ाद आवाज़ जो चैनल है इसका धन्यवाद करते हुए और इनको ये शुभकामनाएं देता हूं कि ये आने वाले समय में इलाके की समस्याओं को और प्रभावी ढंग से ये उठाएं और समाज की सेवा करें। धन्यवाद। डॉक्टर के गिलोत्रा, डिस्ट्रिक्ट सिरसा ऐलनाबाद से। इस दिवाली के पावन अवसर पर सब देशवासियों, प्रदेशवासियों को दिवाली की बधाई दी जाती है। और इसके साथ साथ आपसे एक अपील भी करूँगा कि दिवाली जो है प्रदूषण रहित मनाएं। सुप्रीम कोर्ट के आदेश के अनुसार 8 से 10 के बीच में आप पटाखे चलाएं और बहुत सीमित मात्रा में कम से कम पटाखे चलाएं जिससे ज़्यादा प्रदूषण ना हो। और दिवाली इस तरह आप मनाएं, गरीब बच्चे जिनके तन पे कपड़ा नहीं है, जिनके पाँव में चंपल नहीं है, खाने का उनके पास कुछ नहीं है, उन लोगों की आप मदद करें। और आप दिवाली मनाने से पहले एक बात ज़रूर ध्यान रखें कि अपने पास पानी का टब, बाल्टी या रेत है, इस तरह का इंतज़ाम करके रखें ताकि किसी तरह का कोई हादसा ना हो। धन्यवाद। मैं करमजीत कमो दियान ऐलनाबाद। एक ਲੇਖਕਾ ਹੋਣ ਦੇ ਨਾਤੇ ਇਲਾਕਾ ਵਾਸੀਆਂ ਦੇ ਨਾਮ ਮੇਰਾ ਸੁਨੇਹਾ ਹੈ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਦੀਵਾਲੀ ਦੀਆਂ ਬਹੁਤ-ਬਹੁਤ ਮੁਬਾਰਕਾਂ ਹੋਣ। ਇਹ ਤਿਉਹਾਰ ਸਾਰੇ ਇਲਾਕਾ ਨਿਵਾਸੀਆਂ ਵਾਸਤੇ ਬੜਾ ਖੁਸ਼ੀਆਂ ਭਰਿਆ ਹੋਵੇ। ਪਰਮਾਤਮਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਝੋਲੀ 'ਚ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਪਾਵੇ। ਤੇ ਨਾਲ-ਨਾਲ ਮੇਰਾ ਇੱਕ ਸੁਨੇਹਾ ਵੀ ਆ ਕਿ ਆਓ ਸਾਰੇ ਮਿਲ ਕੇ ਹਰਿਆਲੀ ਦੀਵਾਲੀ ਮਨਾਈਏ, ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਰਹਿਤ ਦੀਵਾਲੀ ਮਨਾਈਏ, ਕਿਉਂਕਿ ਸਾਡਾ ਵਾਤਾਵਰਨ ਦਿਨੋਂ ਦਿਨ ਖਰਾਬ ਹੋ ਰਿਹਾ ਤੇ ਮੈਂ ਚਾਹਾਂਗੀ ਕਿ ਸਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇਹ ਇੱਕ ਨਿਰਣਾ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਆਪਣੇ ਆਪ ਨਾਲ ਇੱਕ ਵਾਅਦਾ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਵਾਤਾਵਰਨ ਨੂੰ ਬਚਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆਪਣਾ ਯੋਗਦਾਨ ਪਾਵਾਂਗੇ।
ਫਿਰ ਤੋਂ ਸਾਰੇ ਇਲਾਕਾ ਨਿਵਾਸੀਆਂ ਦੇ ਨਾਮ ਬਹੁਤ ਪਿਆਰ ਭਰਿਆ ਸੁਨੇਹਾ ਮੇਰਾ, ਤੇ ਆਜ਼ਾਦ ਆਵਾਜ਼ ਨੂੰ ਵੀ ਮੈਂ ਸ਼ੁਕਰੀਆ ਕਹਿਣਾ ਚਾਹਾਂਗੀ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆ ਕੇ ਮੇਰੇ ਵਿਚਾਰ ਜਾਣਨਾ ਚਾਹੇ ਅਤੇ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਦੀਵਾਲੀ ਬਹੁਤ ਹੀ ਖੁਸ਼ੀਆਂ ਭਰੀ। ਐਡਵੋਕੇਟ ਪ੍ਰਵੀਨ ਸ਼ਰਮਾ ਔਰ ਪੇਸ਼ੇ ਤੋਂ ਇੱਕ ਰਾਈਟਰ ਵੀ ਹਾਂ। ਇਹ ਮੇਰਾ ਸ਼ੌਂਕ ਹੈ ਲਿਖਣਾ, ਔਰ ਮੈਂ ਸਾਰਿਆਂ ਲਈ ਇੱਕ ਦੀਵਾਲੀ ਦਾ ਸੰਦੇਸ਼ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਦੀਵਾਲੀ ਦੀਆਂ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਹਾਰਦਿਕ ਸ਼ੁਭਕਾਮਨਾਵਾਂ। ਇਹ ਦੀਵਾਲੀ ਸਾਰਿਆਂ ਲਈ ਖੁਸ਼ੀਆਂ ਲੈ ਕੇ ਆਵੇ, ਸਾਰਿਆਂ ਲਈ ਸੁੱਖ ਸਮਰਿੱਧੀ ਲੈ ਕੇ ਆਵੇ, ਤੰਦਰੁਸਤੀਆਂ ਲੈ ਕੇ ਆਵੇ। ਔਰ ਤੰਦਰੁਸਤੀ ਲਈ ਸਾਨੂੰ ਸਾਡੀ ਦੇਹ ਨੂੰ ਨਿਰੋਗੀ ਰੱਖਣਾ ਪਊਗਾ, ਔਰ ਦੇਹ ਕਦੋਂ ਨਿਰੋਗੀ ਰਹੂਗੀ? ਜਦੋਂ ਸਾਡਾ ਵਾਤਾਵਰਨ ਸਾਫ਼ ਹੋਊਗਾ। ਆਓ ਸਾਰੇ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਇਸ ਦੀਵਾਲੀ ਨੂੰ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਰਹਿਤ ਦੀਵਾਲੀ ਬਣਾਈਏ, ਔਰ ਵੱਧ ਤੋਂ ਵੱਧ ਹਰਿਆਵਲ ਲੈ ਕੇ ਆਈਏ, ਪੇੜ ਪੌਦੇ ਲਾਈਏ, ਔਰ ਪਟਾਕੇ ਘੱਟ ਤੋਂ ਘੱਟ ਚਲਾਈਏ। ਔਰ ਆਨਰੇਬਲ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਦੇ ਵੀ ਇਹ ਆਦੇਸ਼ ਨੇ ਕਿ ਪਟਾਕੇ ਸਿਰਫ 2 ਘੰਟੇ ਹੀ ਚਲਾਉਣੇ ਹੈ। ਔਰ ਮੇਰਾ ਤਾਂ ਇਹ ਮੰਨਣਾ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਦਾ ਕੋਈ ਲਾਭ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਉਹਦੀ ਤਾਂ ਕੋਈ ਅਰਥ ਹੀ ਨਹੀਂ ਰਹਿ ਜਾਂਦਾ। ਔਰ ਪਟਾਕੇ ਚਲਾਉਣ ਤੋਂ ਸ਼ਾਇਦ ਹੀ ਕੋਈ ਲਾਭ ਮਿਲਦਾ ਹੋਵੇ। ਇੱਕ ਥੋੜ੍ਹੇ ਟਾਈਮ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਹੈ, ਔਰ ਥੋੜ੍ਹੇ ਟਾਈਮ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਲਈ ਸਾਨੂੰ ਧਨ ਦੀ ਬਰਬਾਦੀ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ। ਔਰ ਧਨ ਦੀ ਬਰਬਾਦੀ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਅਸੀਂ ਸਾਡਾ ਵਾਤਾਵਰਣ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਖਰਾਬ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ, ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਇਸੇ ਵਾਤਾਵਰਣ ਦੇ ਅੰਦਰ ਹੀ ਸਾਹ ਲੈਣਾ ਹੁੰਦਾ, ਔਰ ਇਸ ਖਰਾਬ ਵਾਤਾਵਰਣ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਰੋਗ ਲੱਗਦੇ ਹੈ। ਔਰ ਮੇਰੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਫਿਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਇਹ ਦਰਖਾਸਤ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਕੋਈ ਦੀਵਾਲੀ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜਿਆ ਹੋਇਆ ਇਸ਼ੂ ਨਹੀਂ ਹੈ ਇਕੱਲਾ, ਦੀਵਾਲੀ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਦੀਵਾਲੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵੀ ਸਾਨੂੰ ਸਾਡੇ ਵਾਤਾਵਰਣ ਨੂੰ, ਚਾਹੇ ਉਹ ਸਾਡੀ ਧਰਤੀ ਹੈ, ਚਾਹੇ ਉਹ ਸਾਡੀ ਹਵਾ ਹੈ, ਚਾਹੇ ਸਾਡਾ ਪਾਣੀ ਹੈ, ਔਰ ਲਾਊਡ ਸਪੀਕਰ ਵੀ ਇੱਕ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਦਾ ਕਾਰਨ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਵੀ ਸਾਨੂੰ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਦੇਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਅਸੀਂ ਕਿੱਥੇ ਨੋਇਸ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਜ਼ਿਆਦਾ। ਔਰ ਇਹ ਤਾਂ ਗੁਰਬਾਣੀ ਦੀ ਵੀ ਤੁਕ ਹੈ ਕਿ ਪਵਨ ਗੁਰੂ ਪਾਣੀ ਪਿਤਾ ਔਰ ਮਾਤਾ ਧਰਤ ਮਹਤ, ਧਰਤੀ ਨੂੰ ਮਾਂ ਦਾ ਦਰਜਾ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਪਿਤਾ ਪਾਣੀ ਸਮਾਨ ਹੈ ਔਰ ਹਵਾ ਗੁਰੂ ਸਮਾਨ ਹੈ। ਔਰ ਗੁਰਬਾਣੀ ਦੇ ਸਾਰ ਨੂੰ ਵੀ ਧਿਆਨ ਦੇ ਅੰਦਰ ਰੱਖਦੇ ਹੋਏ, ਗੁਰੂਆਂ ਦੀ ਬਾਣੀ ਨੂੰ ਧਿਆਨ 'ਚ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਸਾਨੂੰ ਸਾਡੇ ਵਾਤਾਵਰਣ ਨੂੰ ਸਾਫ਼ ਸੁਥਰਾ ਰੱਖਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਔਰ ਹਰ ਤਿਉਹਾਰ 'ਤੇ ਭਾਈਚਾਰਾ ਕਾਇਮ ਰਹੇ, ਇਹਨਾਂ ਹੀ ਸ਼ੁਭਕਾਮਨਾਵਾਂ ਨਾਲ ਹਰ ਤਿਉਹਾਰ ਨੂੰ ਭਾਈਚਾਰੇ ਦੇ ਨਾਲ ਮਨਾਉਣ ਦੀ ਅਪੀਲ ਮੈਂ ਪ੍ਰਵੀਨ ਸ਼ਰਮਾ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਕਰਦਾ। ਔਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫੇਰ ਤਹਿ ਦਿਲੋਂ ਧੰਨਵਾਦ ਆਜ਼ਾਦ ਆਵਾਜ਼ ਦੀ ਟੀਮ ਦਾ ਵੀ, ਸਾਡੇ ਬਹੁਤ ਪਿਆਰੇ ਸੱਜਣ ਪ੍ਰਦੀਪ ਧੁੰਨਾ ਜੀ, ਮੇਰਾ ਵੱਡਾ ਵੀਰ ਸੁਭਾਸ਼ ਪ੍ਰੇਮੀ ਜੀ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਅਵਸਰ ਦਿੱਤਾ ਕਿ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਲਈ ਇੱਕ ਦੀਵਾਲੀ ਦਾ ਪਿਆਰਾ ਜਿਹਾ ਸੰਦੇਸ਼ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇ ਸਕਾਂ। ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਸਾਰਿਆਂ ਦਾ, ਆਜ਼ਾਦ ਆਵਾਜ਼ ਦੀ ਟੀਮ ਦਾ ਧੰਨਵਾਦ, ਔਰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ शुभकामनावां जी, धन्यवाद। दीपावली का पर्व हमारे हिंदू रीति रिवाज में इसको बहुत ही बड़े महान पर्व में मनाया जाता है और हिंदुओं का ये सबसे बड़ा त्यौहार है। इस दिन भगवान श्री राम जो 14 वर्ष का वनवास काट करके जैसे और सच्चाई की जीत करा करके रावण का अंत किया, जिस तरह से बुराई पर जीत विजय प्राप्त की, तो उनके राज तिलक होने के बाद इस खुशी के अंदर दीपावली का पर्व मनाया जाता है और इसमें सभी जाति के लोग इसे बड़ी धूमधाम से मनाते हैं, बड़ी खुशी से मनाते हैं। और इसके अंदर तो इससे पहले ये एक लंबे समय तक चलता है। पहले रामलीला का मंचन किया जाता है, जो पूरी भगवान राम के जीवन पर चरित्र पर ये श्री रामलीला दिखाई जाती है, जिसमें हमारे हर जाति के कलाकार इसमें रोल अदा करते हैं। और उसके अंदर हर साल एक संदेश दिया जाता है कि मनुष्य को अच्छे कर्म करने चाहिए और बुरे कर्म छोड़ने चाहिए। तो मैं तो यही कहूँगा सभी भाई बहनों से, पूरे प्रदेशवासियों को मैं दीपावली के पर्व पर हार्दिक शुभकामनाएं देता हूँ और यही कहूँगा कि इसमें हमें जो पैसा हम नाजायज़ खर्च करते हैं, जैसे पटाखा फोड़ना, जिससे प्रदूषण भी बहुत ज़्यादा होता है, तो हमें इस पे थोड़ा कंट्रोल करना चाहिए। और खुशी मनाते हैं, पटाखे बजाते हैं तो थोड़ी बजाएं तो थोड़ी सावधानी बरतें, क्योंकि कई बार हमने देखा है कि इस तरह
अभी इसमें धान का सीज़न भी आ जाता है। खेतों के अंदर जो है धान है, खड़ा है, चावल है, जो उसके अंदर अगर इस तरह से ये आगजनी होती है तो कहीं ये सावधानियां बरतते हुए इस पे हमें थोड़ा सा कदम उठाना चाहिए और बड़ी सावधानी से हमें बड़े प्रेम पूर्वक और बड़े ही खुशी के साथ इस पर्व को मनाना चाहिए, क्योंकि ये धीरे धीरे ये चीज़ें विलुप्त होती जा रही है। इसमें हमारे पूर्वज थे, हर घर में इस बहाने से साफ़ सफाई हो जाती है और जिसके अंदर है मतलब एक साल के अंदर घर की साफ़ सफाई होती है, हर घर में रंग रोगन होता है। और इसी तरह जिस तरह हम घर की साफ़ सफाई करते हैं, रंग रोगन करते हैं, इसी तरह हमने जिस तरह घर को सुंदर बनाते हैं वैसे हमें इस दीपावली से एक संदेश लेना चाहिए, हमने समाज को भी इतना ही सुंदर बनाना है। तो मैं एक बार फिर आज़ाद आवाज़ को दीपावली के पर्व पर हार्दिक शुभकामनाएं दूंगा और मेरे देश और प्रदेशवासियों को, मेरे शहरवासियों को मैं बड़े दिल से हार्दिक शुभकामनाएं एक बार फिर दीपावली की देना चाहूँगा। ਐਲਾਹਾਬਾਦ ਤੋਂ ਸਮਸਤ ਦੇਸ਼ ਵਾਸੀਆਂ ਨੂੰ, ਨਗਰ ਵਾਸੀਆਂ ਨੂੰ ਦੀਵਾਲੀ ਦੀਆਂ ਬਹੁਤ-ਬਹੁਤ ਮੁਬਾਰਕਬਾਦਾਂ। ਤੇ ਮੈਂ ਅਪੀਲ ਕਰਾਂਗਾ ਕਿ ਇਹ ਦੀਵਾਲੀ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਰਲ ਮਿਲ ਕੇ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਰਹਿਤ ਤੇ ਨਸ਼ਾ ਮੁਕਤ ਮਨਾਈਏ ਤੇ ਤਾਂ ਕਿ ਸਭ ਦਾ ਸਵਾਸਥ ਵੀ ਸਹੀ ਰਹੇ ਤੇ ਦੀਵਾਲੀ ਵੀ ਅੱਛੇ ਢੰਗ ਨਾਲ ਮਨਾਈ ਜਾਏ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਆਪਾਂ जो मिठाइयाँ भी ने वो भी शुद्ध और देसी घ्यो ਦੀਆਂ ਬਣੀਆਂ ਹੋਈਆਂ ही खाइए तो ज़्यादा बैटर ने। तो इस वास्ते मैं अपील कराँगा कि वेरका वीटा सरस ਦੀਆਂ जो शुद्ध मिठाइयाँ आ रही ने बाजार ਉਹੀ खरीदियाँ जान तो ਉਹੀ खाइयाँ जान तो ਉਹੀ ਵੰਡੀਆਂ जान। तो दिवाली ਦੀਆਂ बहुत बहुत ਵਧਾਈਆਂ। मैं ग्लोबल फाइनेंसिस ਵੱਲੋਂ भी समस्त देशवासियों ਨੂੰ दिवाली ਦੀਆਂ बहुत बहुत मुबारकबादां ਦਿੰਦਾ ਹੋਇਆ आज़ाद आवाज़ TV चैनल वालिਆਂ ਨੂੰ भी बहुत बहुत ਵਧਾਈਆਂ देना कि उन्होंने ये उपराला किया, जिस करके ये संदेश सारे देश च सारे समस्त नगर वासियों ਨੂੰ भी दिता जाए। दिवाली शुभ होए सब दी। मुख दुनिया मोड़ लवे साइया तू मुखड़ा ना मोड़